हाँ। नमस्ते दी। नमस्ते। हमार नाम भावना है। हाँ। हम गांव से एजे बगल में रहेला आइल बानी। हमार गैस लाइटर खराब हो गइल है। का रउआ के पास माचिस बा? हाँ बा ना, आओ। अंदर आओ। बैठा हुआ। ठीक बा। हम अबे लेके आओ तनी माचिस। हाँ हाँ। इला। धन्यवाद दीदी। अच्छा, ई बतावा तू कहाँ के रहे वाला बाड़ू? हम बनारस के हई। अरे वाह, बनारस से? और तोहर दूल्हा? ओहो बनारस के हवे। अरे वाह, और वो का करेले? वो कंपनी में बाबू हवे। कंपनी में बाबू बाड़े? अच्छा, तो तू यहाँ कहाँ, मतलब हम आपके गांव में यही जा रहे आइल बानी। अच्छा। बगल में वो हमार गैस लाइटर खराब हो गइल बा, तो हमरा माचिस की जरूरत रहले, उहे मांगे आइल बानी। ठीक कइलू हा। अच्छा, अब से तोहरा के कोनो चीज का जरूरत होई ना तो तू यहीं आ जाइए। ठीक बा दीदी। पिया बनिया तो पिया। हाँ हाँ। गुड इवनिंग सर। गुड इवनिंग मैम। गुड इवनिंग। का पीबू, ठंडा की गरम? ठंडा। अच्छा सर, हमारे यहाँ के लस्सी बहुत लाजवाब है, आप एक बार ट्राई कीजिए ना। ठीक बा, 2 लस्सी लेके आवा। 2। थैंक यू सर। कॉलेज के वो दिन भी का रहे, तोहरा से ऐसा मुलाकात हुई कि हमरा की यकीनी नहीं होत। तोहरा साथ बितावल कॉलेज में हर वो पल याद आवेला। सच में कॉलेज की पढ़ाई कंप्लीट भइला के बाद तोहरा से ऐसे अचानक से मुलाकात हुई, कबो सोचले ना रहनी। अच्छा एक बात बतावा, तू शादी कैलू कि ना कैलू? आज तू सिर्फ हमसे बात करबा और केहू से ना। ता हमने का बात करते रहनी? शादी। तो शादी ऐसे हम ना कहनी, इंसान के आजादी छीन के ना ओकरा पैर में जिम्मेदारी के बेड़ी पहना देला, यही से हम ना कहनी। अब समझ में आइल हमार बात? हाँ हाँ समझ में आ गई। आज के शाम दोस्ती और मुलाकात के नाम आज जी भर के बात कइल जाई, घूमल जाई और साथ में डिनर कइल जाई। ठीक है। ए बेरा रुआ के आए में ऑफिस से कितना देर लग गई है? देखी ना टाइम का होता। अरे आज ऑफिस में बहुत काम रहला। जाना तानी रहुआ कितना घबरा गल रही हम, और कितना हाली रहुआ के फोन कई नहीं, लेकिन रहुआ एक को बार फोन ना उठाई नहीं हमार। ऑफिस में नए मैनेजर साथ मीटिंग रहे, एक खातिर लेट हो गई नहीं। जाना तानी ना रहुआ कि आजकल इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब और टीवी पे कैसन कैसन न्यूज आवेला, और हमार तो मन बहुत ही ज्यादा घबरा गल रहा जी। ए में घबराने की कौन बात बा, नौकरी में सब चलत रहेला, कभी देर कभी सबेर, तू चिंता मत करा। जाई छोड़ी, जल्दी से हाथ पैर मुंह धो ली, भूख लागल हुई ना, हम जल्दी से खाना गरम करके लिया के रहुआ के खिया देता नहीं। आज हम बाहर से खाना खा के आ गई नहीं, और हमरा की नींद भी बहुत आवता, तो हम जाता नहीं सोते। ठीक बा? हेलो,
हाँ हाँ, बस ऑफिस के लिए निकल रहल बानी। श्श। ठीक है। ए जी, आज ना बच्चन के ना स्कूल के उत्सव वार्षिक दिन है। रउआ के हमने के साथ है चले के पड़ी। अरे तू एक काम कर ना, तू नो बच्चों को लेके स्कूल पहुंचा, हम टाइम से फंक्शन टाइम स्कूल पहुंच जाए। ए जी, कम से कम आज तो छुट्टी ले ली रहुआ, हम ना लेके जाए। अरे छुट्टी लेवे के कोनो जरूरत नहीं खे, हम बोल देनी ना। और वैसे भी हमरा के ऑफिस जाए में बहुत लेट होता, तो हम टाइम पे पहुंच जाए। हाँ, चला। अरे टिप्पणवा तो लेते जाई। आवा। हाँ का भइल, इतना उदास का है बाड़ू? तोहार चांद जैसा चेहरा पे उदासी का धब्बा नीमन न लागेला, कसम से। एगो बात पूछी, सच सच बतेबा हमरा के? अरे पूछा ना। हम तोहरा के कॉलेज टाइम से लेके अब तक कैसा लागे नी? सुंदरता की वो मूर्ति जिकरा के कोनो मिसाल ना दियल जा सकेला। तोहार कसम, काजल हम सच कहा तानी, तोहार सुंदरता के सामने दुनिया के सगरो शब्द कम बा। तो तू अपन ही मन के बात कॉलेज टाइम पर काहे न कहला हमरा से? हिम्मत ना भइल कि यही समझला कि मौका ना मिलल। अगर मौका मिले तो? अमन, हम तोहसे बहुत प्यार करेनी। अगर तू हमरा के आपन ना बनेबा तो ई दिन हमरे जिंदगी के आखिरी दिन होई। तुहार क्रिया, आई लव यू। तोहरा से प्यार तो हमहू करेला, बाकी इजहार करे के हिम्मत ना भइल। आई लव यू टू। सुनी ना जी, ली टिफिनवा ले ली। ए जी सुनी ता टिफिनवा। अरे हाँ ठीक बा, चलो बाय बाय। का भइल? कुछ गुड मॉर्निंग टीचर। गुड मॉर्निंग। नमस्ते। मीरा जी, आप बैठी और तू लोग जाके तैयार हो जा, कार्यक्रम शुरू होके वाला बा। हाँ, हम यहाँ बैठ जाता नहीं, जाके तू लोग जल्दी तैयार हो जा। मम्मी पापा के भी बुलाई ना। मम्मी पापा के जल्दी से कह दा क्यों आ जावे। हाँ तू लोग जा, हम फोन करते हैं। हाँ। ली पानी पी। आज भी रवा के लेट हो गई लावे में। जाना तानी प्रिंस आ गुड़िया राउर कितना इंतजार करत रहनी हा। जब जब स्कूल में परफॉर्मेंस करे के बात आवत रहला ना, त एक के बात कहत रहलन, मम्मी पापा का बहन, मम्मी पापा का बहन। लेकिन पापा के तक काम से फुर्सते नहीं खे। अरे नौकरी चाकरी में कोई फिक्स टाइम ना होला, कभी देर हो जाला कभी सवेर हो जाला। और वैसे भी आज ऑफिस में बहुत काम रहल,
यही खातिर ना आ पाईनी। एक काम करा, वैसे आज हम बहुत थक गई नी, हम सोते जाता नहीं, कल बात करिया। एगो काम करी, फोनवा दी हमके। अरे दी ना ना। ए, दिमाग मत खराब करा, जाके दोनों बच्चों के साथ चुपचाप सूत जा। एक दो तीन चार पाँच। पीछे ना चलेला गोटी। ऐसे ऐसे से ऐसे ऐसे चलेला गोटी। देखा मम्मी, भैया चीटिंग करत बाड़े। हम ना चीटिंग करत बानी, तू चीटिंग करत बाड़ू। ना, तू गोटी इधर उधर कैला हा। हम ना कहीं आई। मम्मी, हम जीतत रहनी, हम हारत ना रहनी, लेकिन भैया गोटी इधर उधर करके हमरा के हरावत बाड़े। ना मम्मी, ये झूठ बोलतिया। मम्मी देखा मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, का सोच रहल बड़ू? कुछ ना, खेला तू लोग। मम्मी एगो बात पूछी, पापा हमने से बात काहे ना करेले? और ओ दिन हमने के स्कूल में फंक्शन रहे, पापा वहाँ में ना आइले। बेटा, पापा के ऑफिस में बहुते काम बा, यही से वो फंक्शन में ना आ पाइले, बस इतने बात बा। पर मम्मी, पापा तो पहले भी ऑफिस जात रहले, हमने के साथ बातों करत रहले, खेलत भी रहले, पर अब का भइल? बेटा बैठा, आओ। पापा के ऑफिस में काम रहला के वजह से वो फंक्शन अटेंड ना कैले, लेकिन तू दोनों लोग से प्यार तो बहुत करेले ना। फिर सुनी ना, एगो बात बा। हाँ बोले ना, का बात बा? कल करवा चौथ के पर्व हा, हमार मन में बा कि हमू करवा चौथ के व्रत रखी। अरे जब तहार मन बा तो रख ल व्रत, लेकिन हाँ, ये कैसे होला, इमे कौन कौन सामान लागेला, ये पता बता रखे? मालूम तो नहीं खे, बाकी बगल वाली मीरा दीदी करवा चौथ के व्रत राखेली, हम ओकरा से जाके पूछ लेम। हाँ ये तो ठीक बा, तो उनका से पूछ के और जौन जौन सामान लागी ओकर एगो लिस्ट बना लिहा और हमरा के मोबाइल पर भेज दिहा। जब हम ऑफिस से आवे लगब तो ले आए। ठीक बा। ठीक बा, अब चला हमार नेक दा। ई ली। अरे ई ना चला तानी। ठीक बा, बाय बाय। अरे वाह, ये तो बहुत बढ़िया बात बा कि तू करवा चौथ के व्रत रखल चाहताड़ू। जाना ताड़ू, करवा चौथ के व्रत ना पति के लंबी आयु खाती होला। दीदी, हम तो सुनले हई कि ई व्रत रखला से पति पत्नी के बीच के प्यार और बढ़ जाला। तो रउआ तो कई साल से व्रत करत हो, तो रउआ के तो भैया जी बहुत प्यार करत होई। हाँ, काहे ना, बहुत प्यार करेले। खैर, ये सब छोड़ा, इला लिस्ट। ठीक बा दीदी। एमे पूजा के सारा सामान लिख देले बानी, ठीक बा। जाके ले आइहा। जी, बाकी मंगवा तोहरा के कल पूजा के विधि विधान भी बता दे। ठीक बा दीदी, तो हम चलत हैं। हाँ।